जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। और जो भी मोर वीडियो में नया आए हो भाई बहनी, ते मन मोर वीडियो ला लाइक करहू संगवारी हो, और शेयर करहू और सब्सक्राइब भी कर दो संगवारी हो। और वीडियो ला पूरा एंड तक देखे करो संगवारी हो, अधूरा मत देखे करो। वीडियो सब्सक्राइब नहीं, मतलब चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिस्टेक हो गई जी। पिछले वीडियो में बता रहे हो ना संगवारी हो, मेहा कि हमर देवर घर के कुकरी मन ह मोर सब्जी मन ला पूरा बर्बाद कर दे हे, खा दे हे करके। त वो ह त अपन काम ला कर दे हे संगवारी हो, अब मोला फिर से मोर काम ला करे लागही। त ओमन में आज मैं कोड़ा दुहूँ अउ पानी भी पलोहूँ संगवारी हो। कुकरी मन ह त आत रहिस हे, तेकर लिए मैं ह ओला मत आए करके घेरा कर दे हूँ साड़ी में। आप मन ला दिखा रहे हूँ, जे मोर वीडियो में रेगुलर होही ते मन ह जानते होही संगवारी हो, दिखा रहे हूँ ओमन ला। त चल, आज मोर काम लगे हे फिर से मेहनत वाला, उही ल करहूँ संगवारी हो। बने रहा मोर वीडियो में, चलाओ। चल त संगवारी हो, मोर काम चालू हो गे। एमे खनहूँ में हा, एमन ला, मिर्चा मन ला संगवारी हो, त चल एमन ला सब ला खन लेथों। अइसने देथे संगवारी हो कोड़ा ए दे। जे मोर वीडियो में रेगुलर होही ते मन ला पता होही संगवारी हो, काबर मैं गोभी नवलगोल ला दे रहे हूँ त दिखाए रहे हूँ। ए मन ला बंद मन ला भी निकालहूँ अइसने कोड़ा दे के, ओकर बाद पानी पलोहूँ संगवारी हो। ये तो इसने खन्ना है संगवारी हो सब ला। और ये तीरे तीर में ना थोड़ा से यूरिया और डीएपी डालना है संगवारी हो। ओकर बाद पानी पलोना है। अब ये वाला तो हो जाथे, ओकर बाद एला खनहूँ संगवारी हो। ये साइड से दिखी जी, ये दे। चल त सब ला खन लेथन संगवारी हो, शाम भी हो जाही। बोइर मन पूरा फर के ही साइड ना हो गए संगवारी हो, ये दे। देखो संगवारी हो, बोइर मन कतना फरे हवे। एल खाए के दिन में देखबे त एको ठन नहीं रहे, पूरा बंदर मन खा डरही। भांटा ल देखाए नहीं रहे संगवारी हो, ये दे भांटा ल देखा। ये भांटा बस अच्छा है संगवारी हो, दो पेड़ बस कैसे मरत हवे, ये दे आपे आप। ये दे हल्का से दिखत हे। चल त यहू कोड़ा दे लेथन। सूख गे हे पूरा एकर मिट्टी ह। हे संगवारी हो, नवलगोल के खनत ला पूरा थक गेव मैं हा, गरम गे। प्रेगनेंसी में अतना काम हो जात हे संगवारी हो। देखे रे, कतना गरम गे मोला। जल्दी। एकदम थक गेव संगवारी हो। मैं बैठे जात हूँ संगवारी हो, मेरा वही दे। सांस भरे भरे असन लग गे मोर। वो मोर हस्बैंड ला केहेंव संगवारी हो, गोभी ल खनही, ओकर बाद पानी देबो, पानी पलोबो सब्जी मन ला। अपन काम ला त अपनेच ह करे लगथे संगवारी हो, दूसर ह कोन करही, काबर दुए झन हमन ह, कोनो करने वाला नइ हे, त काकर भरोसा करबे। वैसे मोर हस्बैंड बेचारा बहुत मोर हेल्प कर देथे संगवारी हो, बहुत ज़्यादा हेल्प करन लाग देथे बेचारा ह। हमन सब काम ला दोनों मिल के करथन संगवारी हो, अउ कोई करने वाला नइ हे ना। प्रेगनेंसी के कारण एकदम थकान लग गे संगवारी हो, मोर सांस भरे भरे असन लगत हे। कहाँ के रहे बेटा तेहा? ओही का। वो टमाटर ला त नइ लगे संगवारी हो, कोड़ा दे ला, ओला नइ देन, काबर वो बड़े बड़े होगे हवे। कोड़ा देबो ना त ओकर हे मन, खांधी मन टूट जही, तहन मर जही, त ओला नइ लागे कोड़ा दे ला। ये खाली दिखत हे, तेमे मेहा आलू लगाहूँ करके सोचत हूँ संगवारी हो, काबर आलू लाने रेहों, ते मन ह जरई आगे हवे। चल देखात हूँ आलू ला। ये दे, ओहे दे, ये दिखत सब आलू ते मन ला पूरा चूहा मन लेगे रिहिस संगवारी हो। धान रखे हन ते साइड नीचे में, त ओ दिन हमन धान ला खाली करे हन ना, तब निकलिस ए सब ह, ते मन में जरई आगे हवे उही दे। ये दे, एमन जरई हरे संगवारी हो, ये दे, इही मन ला लगाहूँ करके सोचत हूँ। अउ ये दे हमर लाइन ला भी, बोर के लाइन आए हवे, तेला बंदर मन तोड़ दे हवे। ये नीचे में गिरे हे संगवारी हो, खंभा गड़ाए रहेन तेला। ये दे, ये दे हमर बोर के लाइन गे हवे, ये दे संगवारी हो हमर बोर। सब्बो कोड़ा देवा गे संगवारी हो। अब पानी पलोहूँ, पाइप ला खींचत हूँ। पाइप ला ला डरे हूँ संगवारी हो। अब डीएपी अउ यूरिया खाद ला डालत हूँ। ये दे, ये यूरिया, ये डीएपी संगवारी हो, ये दे, यहू ल डाल लेथों अब सब में। अब अइसने सब्बो में डाल लेथों संगवारी हो। त चल सब में डाल लेथों। अब सब में खातू डला गे संगवारी हो, अब पानी पलउबो। जा जी, चालू करबे बोर ला। हाँ। ये संगवारी हो, लाइन बंद हो गे रिहिस हवे, अभी आइस हवे, त चालू करे हन बोर ला, पानी पलत हे। ये बाल्टी मन में पानी भरबो संगवारी हो, ओ साइड तिवरा भाजी हवे ना, तेमन में लेग लेग के डालबो, मोर हस्बैंड ह डालही। त चल संगवारी हो, अइसने सब ला पलो लेथन। पानी मन एदे अइसने भरत जाथे, ओकर बाद खोलत हों संगवारी हो, एदे। अब एमन पलही संगवारी हो। अब पानी मन तो अइसने पलही संगवारी हो। अउ ओती तिवरा भाजी हवे वो दे, तेमन में तो मोर हस्बैंड ह बाल्टी में लेग लेग के पानी ल दिस हवे। अउ कुसुम भाजी मन ल भी वो दे। अब भांटा अउ नवलगोल अउ पत्ता गोभी बचे संगवारी हो, त सबके पलोत ल शाम हो जही, त मोर हस्बैंड ह पलोही। मोला खाना सब्जी भी बनाना हे संगवारी हो। अउ आलू लगाहूँ कहे रेहेंव, तेकर लिए टाइम ही नइ बचे संगवारी हो, शाम हो गे, त आलू ल आज नइ लगाऊँ, कल लगाहूँ करके सोचत हों। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। त मिलथन अगले वीडियो में, बाय बाय।